सती श्याम का मातोसरी की जय। भाई भेन सगा सेण गणगोतो, अभी ताणी हमार जे गावण्या, हा, गीत गायचं हमार विष्णु भ्या, हमार बाजीराव भ्या, और बादेर माई हमार जे काही रामराव भ्या आणि बाजीराव भ्या, खूप आछे तराती हमार जे बापू हमारे माईती समागेच एनोर जीवन चरित्रेर ऊप। ए सेवा भाई, हम ये बापूरे, ये चव्हाण कटमाळे प जे आवडा मोठो धक्क पडो छ, ई धक्क तो काई हम सार सकानी, पण कतीतरी हमार गीत बोलेती, कतीतरी हमारी वाते सणेती, हा, तमार उपरेरो धक्क थोडासोको कमी हे असा। वा, वा। अबे ताणी बोलेचा वय बापूरे चरित्रेर ऊप। तो म जना गीत बोलतू बोलतू केतो कि म हमार एक कार्यक्रमेर निमित्तेती हमार रूढी काई छ, हमार परंपरा काई छ, हाव, हमार वहिवाट काई छ, हाव, हमार याडी कियोने गीत का बोलच? याडी, हमार याडी भेन कनाई नाची कोनी। हमार याडी भेन कनाई नाची कोनी। ए बेटी जको याडी केरो, हम तो नाचाचा नी, हायनु काई केरो। याडी तम कनाई नाची कोनी, याडी तम डपडारे ताले पर रमती ती, याडी तम नाचती ती कोनी। कोरी नाचच जाना तमाशा माय, हमारी याडी रमे वायारे माय। हे कोरी दकावच देखे तमाशा माय, हमारी याडी रमे वायारे माय। हे कोरी नाचच तमाशा माय, हमारी याडी रमे वायारे माय। ए हे हे हे, कोरी नाचच भिया तमाशा माय, हमारी याडी रमे वायारे माय। कोरी नाचच जाने तमाशा माय, हमारी याडी रमे वायारे माय। आओ, आओ, आओ। कु रमी मारी याडी? ए बापूरे स्टेजे परती केरो छू। हाव। कु रमी या तू, ए या, कु रमी तू? ए या मारी टेका टेकारी काजळी। ए लाखे टेकारो ए सया मारी। ए टेका टेकारी काजळी, लाखू टेकारो रे। या लाखू टेकारी काजळी, लाखू टेकारो रे। या मारो बापू मना दीनो डोळिया ए। ए सया मारी। टेका टेकारी काजळी, वा भाई, वा भाई, वा। टेकारो रे। या मारी टेका टेकारी काजळी, लाखू टेकारो रे। हाव, हाव, हाव। या मारी टेका टेकारी। रामदेव बाबा, अब तमने केरो छू, खाली हात करा, वरी हात करा, असं करा, तसं करा, पण मारी याडी भेन। हा। जे ओरे माई जे रमी हमारी याडी, ओरे माई रमती रे माई जे हमारी याडी भेने वात केतू केतू सेराई, या मारो बापू दीनो डोळिया ए, डोळिया कतो बळद। या मारो दीनो बापू डोळिया ए, खाडू मा वेरा दवेस, खाडू कतो ढोर छळे, ओ ढोर छळे तारो दिने जको गराशा तार, दिने जको, जे छ डोळिया बळद छ, ओ खाडू वेस वेरागो वेस। अतराज कोनी रे, अतराज कोनी, जस मार सुरेखा भेन, हमारे भाईन, ए रवीना एनोन कु सेराव पेना, पेनारी भेन, ए पेनारी जे बेटी जको याडी, हा। ए भेनेन कु सेराव? को सेराव? ए या मारो भाई घणो रंग रसिया ए। फूल। या मारी टकारी काटळी, टाको टकारो ये, या मारी टका टकारी काटळी, वा, वा, वा। टकारो ये। हाव, हाव, हाव। या मारो भाई घणो रंग रसिया छे, चावळे आवळा फूल। ए या, ए या, मारो भाई घणो रंग रसिया छे करताणी हमार भेन सेराव भेन। करताणी अतरीच कोनी। हा। हमार वहिवाटेर माई हमार भेन काई केला? हा। ए मीठी ओरी बोली, बोला मारी याडी। बोला ए। ए माई रोई रे। ए ढाले माई रोवा मारी याडी। करजे न लाग जाए ओ लीलिया। ए मीठी ओरी बोली, बोला मारी याडी। ए ढाले माई रोई रे। ए ढाले माई बोला मारी याडी। करजे न लाग जाए ओ लीलिया। ए आए नंद भाभी जाए नंद। ए बळिया घोडालो बेसे नंद। ए आसी मारी बोली, बोला मारी याडी। ए ढावले माई रोई रे। ढावले माई बोला मारी याडी। करजे न लाग जाए ओ लीलिया। ए आए नंद भाभी जाए नंद। हा। ए बळिया घोडालो बेसे नंद। ए आसी ओरी बोली, बोला मारी याडी। ए ढावले माई रोई रे। ए ढावले माई बोला मारी याडी। करजे न लाग जाए ओ लीलिया। काई केलाक हमार याडी? हमार भेन काई केलाक दवाळीर वणा? हा। हातेर माई ढाकणी लेलदी। वाह। रुयेर वात हमार दादी कर दीनी। हा। ए बेटी जको दादी रुयेरी वाते करेरो, ढाकणीम तेल घालेरो, गोळ घालेरो। हाव। आणि वोर माई याडी हमार जको वात घालताणी से छोरी भळताणी। जसो हमारो नायक चलेगो नी हमारो नायक। वाह, वाह। हमार नागनाथ भिया जे नायक छे, वो नायकेर घराणे, घरे सरेको घर। वो घरे कने जायरो, आणि वो घरे कने जायरो, आणि वो घरे कने जाताणी, हा। नायकेर घरे होड्यांग याडी मेरा मांगा, आणि वो मेरारे माई गीतला। हा। आये नंद भाभी जाये नंद, बळिया घोडलो बेसे नंद। पडदे माईन गीत बोलत हमार बेन। ए बाई, ए या, म संसारेर गाडा खेतेन तयार वेगी छूं। वाह, वाह, वाह। करताणी हमार भेन, ओ गिदेरे माई बोलो, गिदेरे माई। बोले। अतराच कोनी रे, ए भिया, हमनेन कच, हम पालेम हेते, हम कत झुपडीम हेते, तमार माहिती स्थाव केतो जो हमारे भारतेर देशे माई कोनी तो 8500 आंगेरो इतिहास हमारो सिंधु संस्कृतीरो छ। वाह। आणि वो सिंधु संस्कृती इतिहासेरे माई हम माडी हवेली वाळ गोरमाटी, माडी हवेली वाळ गोरमाटी। माडी। वरो संदर्भ काई छ? हमार भेन दवाळीरे वणा, जना बरुरो खड लियेन गी, जना लांबडी लियेन गी, जना काशी लियेन गी, आणि काशीरो खड लियेन गी, जना वतेती होटो फरन दिटी आणि मार भेन, ए बेटी जको मारी भेने वतेती एक कडी बोली, कडी। बोले। काई कच? ऊंच हवेली उके, अरे दिसे, चा दिसे। ऊच हवेली वीरोरी दिसे। दिसे। ए असी मारी बोली, बोल मारी याडी। सावले मारी बोली रे। सावले मारी बोल मारी याडी। वा भाई वा भाई वा। काळजेन लाग जाय हो। ए, वो टाइमेन मारी याडी केलाग, वतेती खड लियेन गी राणेरे माई, हमनेन गोधन पूजन होटो आयेर छ। आणि वो टाइमेन मारी याडी केलागी, उच हवेली केरी दिसच? वा, वा। मारे वीरारी दिसच, मारे वीरारी दिसच करन दिसच। कच। बाबा, हा। अतरीच बात कोनी। हा। आंगणेर माई काई तर काय मार भेनेन वतेती। हा। घर खिलार केरो बांधो छ, बांधो छ। वत खिलार वीरारो बांधो छ, दिसे छ। ए असी मारी बोली, बोल मारी याडी। ए धावले माई बोल रे। धावले माई बोल मारी याडी। वा भाई, वा भाई। काळजेन लाग जाय हो। लिनिया। आओ, आओ, आओ। हम केरे छा, हमार गोरमाटी पालेम हेते, हम राजस्थानेती आये छा। ए, हा। मारी याडियो, बाप, भाई, बेन, सगा सगणगो, तो तमेन केदो छु। हा। जना हमारे छोरीर दवाळीरे माई हम सगाई किदे, कुण सगाई किदो? हा। ये हमारी याडी जे डोकरी डोकरी पेनार बापा नवण करेन जाते ते, घरो घर नवण करेन जाते ते। वा, वा। आज हाव पद्धत भुलागी छ, घणो वाईट वाटच। हा। आज म मार तांडेर माई जाऊं छु, दवाळी रुणा घरो घर पगू पडेन म जाऊं छु, का? जे हमारी याडी भेने छ, वो टाइमेन ये छोरी हमारी बेटी जको नानकी नानकी भेने याडी नवण करेन गी, नवण बेटी केर छी? ओर सगाई करेर छ। आणि सगाई करेर छ तो सगाई करनाकेरे बाद भिया हमार गोरमाटीम गोळ खायेर पद्धत र, गोळ खायेर। अब तम काई केरे छो ना? हा। साखरपुडा। हा, हो। आणि अब तो वेगळोच साक्षगंध। अब काई? अरे हमार गोरमाटीरे माई गोळ खायेर पद्धत। हा, आणि वो गोळ खायेर व्यक्ती। वो गोळेन काई केते ते बाबा? हा। काई केते ते बापू? ये हमार बेना डोकरी डोकरा गोळ खायेर वाळा एक बात केते ते। वो गोळेन कमार्या गोळ केते ते, कमार्या गोळ। वा। आणि वो कमार्या गोळ लिये सारू कुंवारे छी बराबर जाते ते, कुंवारेरो गोळ खायच करतानी वोन कमार्या गोळ केते ते। वा, वा, वा। आणि जन हमार गोळ खादे, गोळ खादे चार तांडेरे सीमेरे ऊपर बेस गे। हा। आणि जन हमारो गोळ खादे, जन गोळ खायेर वाळा एक रंगेर वत कडी केलाग रंग नाके। अरे वा। रंग तो तम हम ये इतर समाज देखन नाकरो, पण खरो रंग नाकेवाळ हम गोरमाटी। वा। अच्छा, अच्छा। वत काई एक कसळात केलागे भ्या, काई कसळात केलागे। हाव। सपारी किदी टकर मकर किदी लोहेसु संग। सपारी किदी टकर मकर किदी लोहेसु संग। कातो क मजवान भरी सभारो मनमान, चुनो क भरी सभारो मनमान। चार देशेर चार कबूतर रंग एक मलावूं येतडू क जानेती लो भाई रंग मानेती। जन हम रंग नाके आणि हमारे दोई सगाई किदे। वा, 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 वा। बाबा, हा। अतरीच कोनी। हा। ए मीठी ओरी बोली, बोल मारी याडी। ए धावले माई बोली। धावले माई बोल मारी याडी। काळजेन लाग जाय हो। अलीला। आओ। एरे बाद हम सगाई करेर बाद हम साडी किदे, साडी। हा, हा, हा। बाबा, हा। हम साडी किदे। किदे। सांज कळस उभो किदे। हा। आणि कळस उभो किदे जन हम एक बात केलागे वत। काई केलागे? हम हमारे छोरारो संसार सदरीय करन, हा। हमार बाप दादा शिके, वा। हमार बाप दादार शिक लिदे, हा। जे हमार नागनाथ भिया छ, ये शिक लिदे याडी बापेर। हा। आणि जर काई गोरमाटी हो, तम मार भाई बेन सगा सणगण गोतो तर तमने ना गोरमाटीर वदाई जर ध्यानेम आवगी हेती, हा। तो तम हम ये देशेर मालक रियेवाळ हेते। वा, वा, वा। काई वदाई केलाग? हा। कुळी आवे, कुळी जावे, कुळी माई जोत सवावे, तल्ली आवडी, तलावडी, किडी सरीको डायरा, धोळो घोडो, हसलो झमर की तलवार, पात्र्या सवाल, गुरु रे दरबार, गुरु सदा सदा। वा, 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 वा। बाबा, हा। ये वातेरो अर्थ जर तम हम किदे, हा। तो एरो अब हम तो केरे महाराज, कोळी आवे, कोळी जावे। कोळी कोनी, हा, कुळी आवे, कुळी जावे, कुळी माई जोत सवावे, ए छोरा। छोरा। हा। तू जे आयवा तोरे वाया कररे छा, तार वाया करतानी तू कुळी पैदा करेवाळो छे। अरे जेर कुळी आपणे स्वतःपेक्षा सवाई डोळीती निकळच, वो हमारो बाप खरो, ये हमारो नागनाथ भ्या खरो, ओरे पेक्षा सवाई डोळीती कुळी अंग घडायो, ई सेती मोठ वात हमार छ। वा, वा। येन कच कुळी आवे, कुळी जावे, कुळी माई जोत सवावे, जे जोत लागेवाळ छ, जे जोत अंग तार तयार वेवाळ छ, तारे पेक्षा सवाई डोळीती वेदा। पण हमार आबेरी जोत आतेरी कोनी, दारू पियेम सवाई डोळीती, गांजा पियेम सवाई डोळीती, हाव रे, हाव। सवाई डोळीती लाज वाटेन चावच। हा। जना म के लागो, जेर बेट बेटा लायक आणि सक्षम निकळच, ओर याडी बापेर इज्जत होच। जेर बेट बेटा नालायक निकळच, ओर याडी बापेर इज्जत घटच। लायक आणि सक्षम बणेर वेणो, तो आपणे नागनाथ भ्या सरीको बणो, असं लायक आणि सक्षम। हा, महाराज, आता कोनी हेणो? आता छे। पण काले हम उस्मानाबादेन येत वतटी ते हम। हा। बापन बेटा दोहेन गिलासेन गिलास लगा लगा कपकार। हाव रे। वरे सारू कुळी सवाई डोळीती घडाव रे। हा। मार याडियो बाप भाई भेन सगा सेण गणगोतो। हा। करतानी मार भेन कच। ए मीठी ओरी बोली बोला मारी याडी। ए ढावले माई रोली, ढावले माई बोला मारी याडी। कळजे न लागे जाय हो लीलिया। हाव, हाव। जर हम साडी करना के या, साडी करना के परभाती साडी हेटेन काढे, साडी हेटेनच का काढे? हाव। साडी केर छ? अब ई वात जर केतो बेटर्यो, तो वेळ एक ये वातेन कमीत कमी 3 घंटा लागच साडी हेटेन काढे। हाव। वो एक डाकणेर साडी छ, वो टांगे हेटेन निकळ केती, पण हमार नायक नसाबी हसाबी ओरो छोरा वाया मारना के ते वात आंग क्याळो छु म। आणि वो साडी डाकणेर छ, ढाडी ढाडी छ, पण वो वचने सारू आपण साडी हेटे निकळरे छा। हा। आणि काई वाते म केतो रेवाळो छु। पण परभाती येतडू भार काढे भिया, परभाती येतडू भार काढे। हा। ए या। तम काई गीत लिदी येतडू वाटलं काढेर म्हणा। ई मार याडी जे बेटी छ नी, ओ या डारी याडीन बरोबर मालम छ। ये जुनी डोकरी जे मालम छ। काई गीत लिदी? रुमी झुमी रो बेडो निकळो ए झाझा झुमे कडी। रुमी झुमी रो बेडो निकळो ए झाझा झुमे कडी। हाव, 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 रुमी झुमी रो देश म्हणजे आजेरो इराण इराक देश रे। जता हीरा रावळ रंजा गबरू रो वाया लागो तो, हा। वो हमारो रुमी झुमी रो देश। वा। ए, रुमी झुमी रो बेडो निकळो रे, झाझा झुमे कडी, झुमे कडी कतो कोई नानक्या देश छेनी। मारी याडियो बाप भाई बेन सगा सेण गणगोतो, या त हमार भ्या शिक्षक छ वोनून मालम छ। सिंधु संस्कृती रे माई रे लारे रे काळे रे माई। हा। ती खंबा सरीको तो हुबी हाबी वस्तु निकळे, वो हमार गोरमाटीर मुसळ छ रे, मुसळेन फेरा फेरन वाया लगाडा छा। तम केते हो काई कराचा? बाई, म आते ती 1 वाजता जायवाळो छु, परभाती वाया बांधेवाळो छु, हमार गोरमाटी वाया कोनी लगाते ते, हमार गोरमाटी वाया बांधते ते। जते ताणी हमार या डोकरी डाकरीर वाया बांधे, हमार या याडी भेनेर वाया बांधे, वते ताणी भी या समाजेम फारकत कोनी हुई रे, फारकत कोनी हुई, दादा कतराई बोल कोनी। पण हाजेर देखाचा आता हमार ॲडव्होकेट भिया मेले छ संतोष भिया। 475 केसेस क लागो भिया फारकतेरी मार हाते प। का ये तो वाया लगारे छ, वाया तो बांधरे कोनी। जर आज हम वाया बांधे, लारेर काळेर माई वाया बांधे, हमार कोई फारकत ही कोनी। वा, वा, हमार याडी बेन कनाई धासन कोनी आये। पण बाबा, वाया बांधे करन वो याडी आवेस्तानी बंदी तरे। अन आब कत बांधरे, आब मोकळीत। हा। हा। वरे सारू मारी याडियो बाप भाई बेन सगा सेण गणगोतो। हा। जे वात हमारे माई वाया बांधेर छ। हा। वाया बांधेरे माई जे वात केलाग छ नी। हा। काई केलाग? जन वाया लागे रे टाइमेन येतडू घर चलेगो जन ओ बापेर घरे होड्यांग, बापेर घरे होड्यांग। हा। आके ढाकेर आणि मुसळेर खाड खोदो जन मार याडी एका ढावलो लच बाबा, ढावलो जर सांभळे तो आखीर माई पेटेर माई उकळच। वा, वा, वा। या, काई केला? हा। ए माता के खोदो रे वीरा। हा। ए मारे जे बापू रे, ए सोना गाळे आंगाणे बाप, ए मुसळे कुसळे रे। मारी बोली, बोला मारी याडी। ए ढावले माई लोरी रे। ए ढावले माई डोल मारी याडी। कळजे न लाग जाय ओ अलीनिया। ए बाबा, म तो रे बाबा, जना घरे माईती मार भेन, घरे माईती, आड्या माईती। हा। ए, मार मुसळे कुसळेरी खाई खोद नाकियो। हा। आणि तम खोद नाकियो, मारो बाप मन झल्ले, मारो मालक मन झल्ले जाय रे वीरा। हा। वीरा, हा। अत्राच कोनी, हा। अत्राच कोनी। हा। रात आधी रातीरो ठणको पोणी रे, आणि वो ठणकेर माई भिया जर वात सांभळे नी, हा। कळजेन, कळजेन बोळ पडे सरीक वात। वा, वा, वा। काई नानकी वात बोली? हा। कुकडो, कुकडो बोल जेन केलाग। हा। काई केलाग? हा। ए मत के बोला रे वीरा, ए दसी जे आंगळी मा हीरा मोती डचा दूं रे। ए कुकडो, तोन वीरा केरी छूं, तू बोल मत। हा। तू बोल दीस, हा। मार वीरार नींद जाग जाय। हा। आणि मारो भाई मन वाट लगाड दिये। हा। काई सारी वाते केतो कोनी भियारो टाइम वेगोच। हा। आणि मार सुद्धा वेळ वेच गीच, मन 12 वाजरेच। हा। 1 वाजे ताणी मन जायरच, 1 वाजे ताणी। तो मार भाईयो भियो, जे काई वाते मन कळच वतरी कूचूं, जे कळ कोनी वो तमार कंती शिकवाळो छूं। हा। आणि अतरी वात, जे काई वाते मार सामोती छ, वो वाते केवाळो छूं। आत मार वेळ संपगी छ आणि मन घरेन जायर छ। याडी, अब तम बेटी छो, मार याडी आवगी छ, याडी आवगी छ, भेन आवगी छ, भाई बेटे छ, से मार भाई भेन सगा सणगन गोत बेटे छ। अब मन आती जाऊ कोनी वाटो, पण याडी, परभाती म गोर धाटीती वाया बांधावाळो छूं, सोटा मुसळेती, आग ढाकेती, हांडी करडीती घालन, म सोता वाया बांधू छूं, घर भरणी करू छूं, सारी वाते करू छूं। वा, वा। मार घरेन म बामणेर टांग लागे दुनी, बामणेन छिपे दुनी, मार घर बामणेन आये दुनी। दी छोरार वाया वेगे छ, दोई छोरार वाया गोर धाटीती कीदो छूं, बामणे कन नाम पुचायन जाऊनी, सोता तारीख काढू छूं, वाया बांधू छूं। बामणेर पेटे पगत देना के महाराज। कारण? हावनी। शेवटेर एक वात केदू छूं आणि आत थांबू छूं। कोत मेना छोडू रे, मने ना मोडू। ए भाई। मारे याडी बापेरो ए परमाला केती आए बगेरू। ए जनारे तांडे माया। ए बचिया जगिया फेर मल भरिया। आणि तो शेवटेरो रमरो निजरा। ए काळेरो येडो याडी पड जाया कसो। आई रे। ए नागनाथ बापू ना लेगो याडी वसो। बोला, बोला। वसो वेळा माता तुला मारी याडी भेने रोगा। ए परमाला केती आए बगेरू। ए बचिया जगिया फेर मल लोया। ए शेवटेरो सवारो। जतरी वाते हे वतरी आता थांबू छूं। जय गोर, जय सेवालाल।